अऊज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। दौरा कुरान नाज़रा फ़ी शहरी रमज़ान, पारा नंबर 19। वक़ालल्लज़ीना, सूरतुल फ़ुरक़ान। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वक़ालल्लज़ीना ला यर्जूना लिक़ाअना लौला उन्ज़िला अलैनल मलाइकतु औ नरा रब्बना लक़द इस्तकबरू फ़ी अनफ़ुसिहिम व अतौ उतुव्वन कबीरा। यौमा यरौनल मलाइकता ला बुश्रा यौमाइज़िन लिलमुजरिमीना व यक़ूलूना हिज्रन महजूरा। वक़दिमना इला मा अमिलू मिन अमलिन फ़जअलनाहु हबाअम मंसूरा। अस्हाबल जन्नति यौमाइज़िन खैरुम मुस्तक़रम व अहसनु मक़ीला। व यौमा तशक्ककुस्समाउ बिलग़मामि व नुज़्ज़िलल मलाइकतु तंज़ीला। अल मुल्कु यौमइज़िनिल हक़्क़ु लिर्रहमान व कान यौमन अलल काफ़िरीना असीरा। व यौम यअज़्ज़ु ज़्ज़ालिमु अला यदैहि यक़ूलु या लैतनी इत्तख़ज़्तु मअर रसूलि सबीला। या वैलता लैतनी लम अत्तख़िज़ फ़ुलानन ख़लीला लक़द अदल्लनी अनिज़्ज़िक्रि बअद इज़ जाअनी व कान अश्शैतानु लिलिन्सानि ख़ज़ूला। वक़ाल रसूलु या रब्बी इन्न क़ौमी इत्तख़ज़ू हाज़ल क़ुरआन महजूरा। वकज़ालिक जअलना लिकुल्लि नबिय्यिन अदुव्वन मिनल मुजरिमीन वकफ़ा बिरब्बिका हादियम व नसीरा। वक़ालल्लज़ीना कफ़रू लौला नुज़्ज़िला अलैहिल क़ुरआनु जुमलतन वाहिदा कज़ालिक लिनुसब्बित बिही फ़ुआदका वरत्तलनाहु तरतीला। वला यअतूनका बिमसलिन इल्ला जिअनाका बिलहक्कि व अहसन तफ़सीरा। अल्लज़ीना यहशुरूना अला वुजूहिहिम इला जहन्नम उलाइका शर्रुन मकानन व अदल्लु सबीला। वलक़द आतैना मूसल किताब व जअलना मअहू अख़ाहू हारून वज़ीरा। फ़क़ुलना इज़हबा इलल क़ौमिल्लज़ीना कज़्ज़बू बिआयातिना फ़दम्मरनाहुम तदमीरा। व क़ौम नूहिन लम्मा कज़्ज़बुर्रुसुला अग़रक़नाहुम व जअलनाहुम लिन्नासि आयत व अअतदना लिज़्ज़ालिमीना अज़ाबन अलीमा। व आदम व समूद व असहाबर रस्सी व कुरूनम बैन ज़ालिक कसीरा। व कुल्लन ज़रबना लहुल अमसाल व कुल्लन तब्बरना ततबीरा। वलक़द अतौ अलल क़र्यतिल्लती उम्तिरत मतरस्सौ अफ़लम यकूनू यरौनहा बल कानू ला यर्जून नुशूरा। वइज़ा रअौका इन यत्तख़िज़ूनका इल्ला हुज़ुवा अहाज़ल्लज़ी बअसल्लाहु रसूला। इन काद लयुदिल्लुना अन आलिहातिना लौला अन सबरना अलैहा वसौफ़ यअलमून हीना यरौनल अज़ाब मन अदल्लु सबीला।
अरأयत मन इत्तखज़ इलाहहु हवाहु अफअन्त तकूनु अलैहि वकीला अम तहसबु अन्न अक्सरहुम यस्मऊन औ याकिलून इनहुम इल्ला कल अनआमि बल हुम अदल्लु सबीला अलम तरा इला रब्बिका कैफ मद्द ज़िल्ला वलौ शाअ लजअलहु साकिना सुम्मा जअलना अश-शम्स अलैहि दलीला सुम्मा कबज़नाहु इलैना कब्ज़न यसीरा वहुवल्लज़ी जअल लकुमुल लैला लिबासन वन्नौमा सुबातन वजअल अन्नहारा नुशूरा वहुवल्लज़ी अरसल अर्रियाह बुश्रन बैना यदै रहमतिही वअन्ज़लना मिनस समाइ माअन तहूरा लिनुहयिय बिही बल्दतन मैतन वनुस्कियहु मिम्मा खलकना अनआमन व अनासिया कसीरा वलक़द सर्रफ़नाहु बैनहुम लियज़क्करू फ़अबा अक्सरुन्नासि इल्ला कफ़ूरा वलौ शिअना लबअसना फ़ी कुल्लि क़र्यतिन नज़ीरा फ़ला तुतिअल काफ़िरीन वजाहिदहुम बिही जिहादन कबीरा वहुवल्लज़ी मरजल बहरैनि हाज़ा अज़्बुन फ़ुरातुन व हाज़ा मिल्हुन उजाजुन वजअल बैनहुमा बरज़खन व हिज्रन महजूरा वहुवल्लज़ी खलक़ मिनल माइ बशरन फ़जअलहु नसबन व सिहरा व कान रब्बुका क़दीरा वयअबुदून मिन दूनिल्लाहि मा ला यनफ़उहुम व ला यदुर्रुहुम व कानल काफ़िरु अला रब्बिही ज़हीरा वमा अर्सलनाका इल्ला मुबश्शिरन व नज़ीरा कुल मा अस्अलुकुम अलैहि मिन अज्रिन इल्ला मन शाअ अन यत्तखिज़ इला रब्बिही सबीला वतवक्कल अलल हय्यिल्लज़ी ला यमूतु वसब्बिह बिहम्दिही वकफ़ा बिही बिज़ुनूबि इबादिही ख़बीरन अल्लज़ी ख़लक़स समावाति वल अर्द वमा बैनहुमा फ़ी सित्तति अय्यामिन सुम्मा इस्तवा अलल अर्श अर्रहमानु फ़स्अल बिही ख़बीरा वइज़ा क़ील लहुम उसजुदू लिर्रहमानि क़ालू वमर्रहमान अनस्जुदु लिमा तअमुरून वज़ादहुम नुफूरा तबारकल्लज़ी जअल फ़िस्समाइ बुरूजन वजअल फ़ीहा सिराजन व क़मरन मुनीरा वहुवल्लज़ी जअलल लैला वन्नहारा ख़िल्फ़तन लिमन अरादा अन यज़क्करा औ अरादा शुकूरा वइबादुर रहमानिल्लज़ीना यमशूना अलल अर्दि हौनन वइज़ा ख़ातबहुमुल जाहिलूना क़ालू सलामा वल्लज़ीना यबीतूना लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा वल्लज़ीना यक़ूलूना रब्बना अस्रिफ़ अन्ना अज़ाब जहन्नम इन्ना अज़ाबहा कान गरामा इन्नहा साअत मुस्तक़रन व मुक़ामा
वल्लज़ीना इज़ा अनफ़क़ू लम युस्रिफ़ू वलम यक़्तुरू वकान बैन ज़ालिका क़वामा वल्लज़ीना ला यदऊन मअल्लाहि इलाहन आखर वला यक़्तुलून नफ्सल्लती हर्रमल्लाहु इल्ला बिल्हक़्क़ि वला यज़्नून वमन यफ़अल ज़ालिका यल्क़ा असामा युज़ाअफ़ लहुल अज़ाबु यौमल क़ियामति वयख़्लुद फ़ीही मुहाना इल्ला मन ताब वआमन वअमिल अमलन सालिहन फ़उलाइका युबद्दिलुल्लाहु सय्यिआतिहिम हसनात वकानल्लाहु गफ़ूरर रहीमा वमन ताब वअमिल सालिहन फ़इन्नहु यतूबु इलल्लाहि मताबा वल्लज़ीना ला यशहदून अज़्ज़ूर वइज़ा मर्रू बिल्लग़्वि मर्रू किरामा वल्लज़ीना इज़ा ज़ुक्किरू बिआयाति रब्बिहिम लम यख़िर्रू अलैहा सुम्मन वउमियाना वल्लज़ीना यक़ूलून रब्बना हब लना मिन अज़वाजिना व ज़ुर्रिय्यातिना क़ुर्रता अयुनिन वजअलना लिल्मुत्तक़ीना इमामा उलाइका युजज़ौनल गुरफ़ता बिमा सबरू व युलक़्क़ौना फ़ीहा तहिय्यतम व सलामा खालिदीना फ़ीहा हसुनत मुस्तक़रम व मुक़ामा क़ुल मा यअबअु बिकुम रब्बी लौला दुआउकुम फ़क़द कज़्ज़बतुम फ़सौफ़ यकूनु लिज़ामा सदक़ल्लाहुल अज़ीम। सूरतुश शुअरा सूरा नंबर 26। सूरतुश शुअरा मक्किया आयातुहा 227 रुकुअतुहा 11। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम तासीन मीम तिल्का आयातुल किताबिल मुबीन लअल्लका बाखिउन नफ्सका अल्ला यकूनु मुअ्मिनीन इन नशअ नुनज़्ज़िल अलैहिम मिनस समाई आयातन फज़ल्लत अनाकुहुम लहा ख़ाज़ीन वमा यातीहिम मिन ज़िक्रि मिनर रहमानि मुहदसिन इल्ला कानू अन्हु मुरिदीन फ़क़द कज़्ज़बू फ़सयातीहिम अंबाउ मा कानू बिही यस्तहज़िऊन अवलम यरौ इलल अर्दि कम अम्बतना फ़ीहा मिन कुल्लि ज़ौजिन करीम इन्न फ़ी ज़ालिका लायात वमा कान अक्सरुहुम मुअ्मिनीन व इन्न रब्बका लहुवल अज़ीज़ुर रहीम। वइज़ नादा रब्बुका मूसा अन इतिल कौमज़ ज़ालिमीन कौम फ़िरऔन अला यत्तकून क़ाल रब्बी इन्नी अख़ाफ़ु अन युकज़्ज़िबून वयज़ीक़ु सदरी वला यंतलिक़ु लिसानी फ़अरसिल इला हारून
वलहुम अलय्य ज़ंबुन फ़अख़ाफ़ु अन यक़्तुलून क़ाल कल्ला फ़ज़हबा बिआयातिना इन्ना मअकुम मुस्तमिऊन फ़ातिया फ़िरऔन फ़क़ूला इन्ना रसूलु रब्बिल आलमीन अन अर्सिल माना बनी इस्राईल क़ाल अलम नुरब्बिका फ़ीना वलीदन वलबिस्त फ़ीना मिन उमुरिका सिनीन वफ़अल्त फ़अलतकल्लती फ़अल्त वअन्त मिनल काफ़िरीन क़ाल फ़अल्तुहा इज़म वअना मिनज़्ज़ालिमीन फ़फ़ररतु मिनकुम लम्मा ख़िफ़्तुकुम फ़वहब ली रब्बी हुक्मन वजअलनी मिनल मुरसलीन वतिल्क नेमतुन तमुन्नुहा अलय्या अन अबत्त बनी इस्राईल क़ाल फ़िरऔन वमा रब्बुल आलमीन क़ाल रब्बुस समावाति वल अर्दि वमा बैनहुमा इन कुन्तुम मूक़िनीन क़ाल लिमन हौलहु अला तस्तमिऊन क़ाल रब्बुकुम व रब्बु आबाइकुमुल अव्वलीन क़ाल इन्न रसूलकुमुल्लज़ी उर्सिल इलैकुम लमजनून क़ाल रब्बुल मशरिक़ि वल मग़रिबि वमा बैनहुमा इन कुन्तुम ताक़िलून क़ाल लइन इत्तख़ज़्त इलाहन ग़ैरी लअजअलन्नक मिनल मस्जूनीन क़ाल अवलौ जि'तुक बिशैइन मुबीन क़ाल फ़अति बिही इन कुन्त मिनस सादिक़ीन फ़अल्क़ा असाहु फ़इज़ा हिय सुब्बानुन मुबीन वनज़अ यदहु फ़इज़ा हिय बैज़ाउ लिन्नाज़िरीन क़ाल लिलमलइ हौलहु इन्न हाज़ा लसाहिरुन अलीम युरीदु अन युख़रिजकुम मिन अर्दिकुम बिसिहरिही फ़माज़ा तअमुरून क़ालू अर्जिह वअख़ाहु वबअस फ़िल मदाइनि हाशिरीन यातूक बिकुल्लि सह्हारिन अलीम फ़जुमिअ अस्सहरतु लिमीक़ाति यौमिन मालूम वक़ील लिन्नासि हल अंतुम मुज्तमिऊन लअल्लना नत्तबिउ अस्सहरत इन कानू हुमुल गालिबीन फ़लम्मा जाअ अस्सहरतु क़ालू लिफ़िरऔन अइन्न लना लअज्रन इन कुन्ना नहनुल गालिबीन क़ाल नअम वइन्नकुम इज़न लमिनल मुक़र्रबीन क़ाल लहुम मूसा अल्क़ू मा अंतुम मुल्क़ून फ़अल्क़ौ हिबालहुम व असिय्यहुम वक़ालू बिइज़्ज़ति फ़िरऔन इन्ना लनहनुल गालिबून फ़अल्क़ा मूसा असाहु फ़इज़ा हिय तल्क़फ़ु मा याफ़िकून फ़उल्क़ियत अस्सहरतु साजिदीन क़ालू आमन्ना बिरब्बिल आलमीन रब्बि मूसा व हारून क़ाल आमन्तुम लहु क़ब्ल अन आज़न लकुम इन्नहु लकबीरुकुमुल्लज़ी अल्लमकुमुस्सिह्र फ़लसौफ़ तअलमून लउक़त्तियन्ना अयदियकुम व अर्जुलकुम मिन ख़िलाफ़िन वलउसल्लिबन्नकुम अजमईन क़ालू ला ज़ैरा इन्ना इला रब्बिना मुनक़लिबून इन्ना नतमउ अन यग़फ़िर लना रब्बुना ख़तायाना अन कुन्ना अव्वलल मुअमिनीन वअवहयना इला मूसा अन अस्रि बिइबादी इन्नकुम मुत्तबऊन फ़अरसल फ़िरऔनु फ़िल मदाइनि हाशिरीन
إن هؤلاء لشرذمة قليلون وإنهم لنا لغائظون وإنا لجميع حاذرون فأخرجناهم من جنات وعيون وكنوز ومقام كريم كذلك وأورثناها بني إسرائيل فأتبعوهم مشركين فلما تراءى الجمعان قال أصحاب موسى إنا لمدركون قال كلا إن معي ربي سيهدين فأوحينا إلى موسى أن اضرب بعصاك البحر فانفلق فكان كل فرق كالطود العظيم وأزلفنا ثم الآخرين وأنجينا موسى ومن معه أجمعين ثم أغرقنا الآخرين إن في ذلك لآيات وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم واتل عليهم نبأ إبراهيم وإذ قال لأبيه وقومه ما تعبدون قالوا نعبد أصناما فنظل لها عاكفين قال هل يسمعونكم إذ تدعون أو ينفعونكم أو يضرون قالوا بل وجدنا آباءنا كذلك يفعلون قال أفرأيتم ما كنتم تعبدون أنتم وآباؤكم الأقدمون فإنهم عدو لي إلا رب العالمين الذي خلقني فهو يهدين والذي هو يطعمني ويسقين وإذا مرضت فهو يشفين والذي يميتني ثم يحيين والذي يطمع أن يغفر لي خطيئتي يوم الدين ربي هب لي حكما وألحقني بالصالحين واجعل لي لسان صدق في الآخرين واجعلني من ورثة جنة النعيم واغفر لي أبي إنه كان من الضالين ولا تخزني يوم يبعثون يوم لا ينفع مال ولا بنون إلا من آتى الله بقلب سليم وأزلفت الجنة للمتقين وبرزت الجحيم للغاوين وقيل لهم أينما كنتم تعبدون من دون الله هل ينصرونكم أو ينتصرون فكبكبوا فيها هم والغاوون وجنود إبليس أجمعون قالوا وهم فيها يختصمون تالله إن كنا لفي ضلال مبين إذ نسويكم برب العالمين وما أدلنا إلا المجرمون فما لنا من شافئين ولا صديق حميم فلو أن لنا كرة فنكون من المؤمنين إن في ذلك لآيات وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم كذبت قوم نوح المرسلين
إذ قال لهم أخوهم نوح ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين فاتقوا الله وأطيعون قالوا أنؤمن لك واتبعك الأرذلون قال وما علمي بما كانوا يعملون إن حسابهم إلا على ربي لو تشعرون وما أنا بطارد المؤمنين إن أنا إلا نذير مبين قالوا لئن لم تنتهي يا نوح لتكونن من المرجومين قال ربي إن قومي كذبون فافتح بيني وبينهم فتحا ونجيني ومن معي من المؤمنين فأنجيناه ومن معه في الفلك المشحون ثم أغرقنا بعد الباقين إن في ذلك لآيات وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم كذبت عاد المرسلين إذ قال لهم أخوهم هود ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين أتبنون بكل ريء آيات تعبثون وتتخذون مثانيا لعلكم تخلدون وإذا بطشتم جبارين فاتقوا الله وأطيعون واتقوا الذي أمدكم بما تعلمون أمدكم بأنعام وبنين وجنات وعيون إني أخاف عليكم عذاب يوم عظيم قالوا سواء علينا أو أزت أم لم تكن من الواعظين إن هذا إلا خلق الأولين وما نحن بمعذبين فكذبوه فأهلكناهم إن في ذلك لآيات وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم كذبت ثمود المرسلين إذ قال لهم أخوهم صالح ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين أتتركون فيما هاهنا آمنين في جنات وعيون وزروع ونخل طلعها هزيم وتنحتون من الجبال بيوتا فارهين فاتقوا الله وأطيعون ولا تطيعوا أمر المسرفين الذين يفسدون في الأرض ولا يصلحون قالوا إنما أنت من المسحرين ما أنت إلا بشر مثلنا فأتي بآيات إن كنت من الصادقين قال هذه ناقة لها شرب ولكم شرب يوم معلوم ولا تمسوها بسوء فيأخذكم عذاب يوم عظيم فأكلوها فأصبحوا نادمين
فأخذهم العذاب إن في ذلك لآيات وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم. كذبت قوم لوط المرسلين إذ قال لهم أخوهم لوط ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين. أتأتون الذكران من العالمين فتذرون ما خلق لكم ربكم من أزواجكم بل أنتم قوم عادون. قالوا لئن لم تنته لوط لتكونن من المخرجين قال إني لعملكم من القالين رب نجني وأهلي مما يعملون فنجيناه وأهله أجمعين إلا عجوزا في الغابرين ثم دمرنا الآخرين وأمطرنا عليهم مطرا فساء مطر المنذرين إن في ذلك لآيات وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم. كذب أصحاب الأيكة المرسلين إذ قال لهم شعيب ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين. أوفوا الكيل ولا تكونوا من المخسرين وزنوا بالقسطاس المستقيم ولا تبخسوا الناس أشياءهم ولا تعثوا في الأرض مفسدين واتقوا الذي خلقكم والجبلة الأولين قالوا إنما أنت من المسحرين وما أنت إلا بشر مثلنا وإن نظنك لمن الكاذبين فأسقط علينا كسفا من السماء إن كنت من الصادقين قال ربي يعلم بما تعملون فكذبوه فأخذهم عذاب يوم الذلة إنه كان عذاب يوم عظيم إن في ذلك لآيات وما أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم. وإنه لتنزيل رب العالمين نزل به الروح الأمين على قلبك لتكون من المنذرين بلسان عربي مبين وإنه لفي زبر الأولين أولم يكن لهم آيات أن يعلمه علماء بني إسرائيل ولو نزلناه على بعض الأعجمين فقرأه عليهم ما كانوا به مؤمنين كذلك سلكناه في قلوب المجرمين لا يؤمنون به حتى يروا العذاب الأليم فيأتيهم بغتة وهم لا يشعرون فيقولوا هل نحن منذرون أفبعذابنا يستعجلون أفرأيت إن متعناهم سنين ثم جاءهم ما كانوا يوعدون ما أغنى عنهم ما كانوا يمتعون
वमा अहलकना मिन क़रियतिन इल्ला लहा मुन्ज़िरून ज़िक्रा वमा कुन्ना ज़ालिमीन वमा तनज़्ज़लत बिहि शयातीन वमा यंबग़ी लहुम वमा यस्ततिऊन इन्नहुम अनिस समइ लमअज़ूलून फला तदउ मअल्लाहि इलाहन आखर फतकून मिनल मुअज़्ज़बीन वअन्ज़िर अशीरतकल अक़रबीन वख़्फ़िज़ जनाहक लिमन इत्तबअक मिनल मुअ्मिनीन फ़इन असौक फ़कुल इन्नी बरीउम मिम्मा तअमलून वतवक्कल अलल अज़ीज़िर रहीम अल्लज़ी यराक हीन तक़ूम वतक़ल्लुबक फ़िस्साजिदीन इन्नहु हुवस समीउल अलीम हल नुनब्बिउकुम अला मन तनज़्ज़लुश शयातीन तनज़्ज़लु अला कुल्ली अफ़्फ़ाकिन असीम युल्कून अस्समअ व अक्सरुहुम काज़िबून वश्शुअराउ यत्तबिउहुमुल गावून अलम तरा अन्नहुम फ़ी कुल्ली वादिन यहीमून व अन्नहुम यक़ूलून मा ला यफ़अलून इल्लल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति व ज़करुल्लाह कसीरम वंतसरू मिन बादि मा ज़ुलिमू वसयअलमुल्लज़ीन ज़लमू अय्य मुन्क़लबिन यन्क़लिबून सदक़ल्लाहुल अज़ीम। सूरतुन नमल मक्किया आयातुहा 93 रकूअतुहा 7 सूरा नंबर 27 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम तासीन तिलका आयातुल कुरआनी व किताबिन मुबीन हुदम व बुशरा लिल मुमिनीन अल्लज़ीना युकीमूनस्सलात व यूतूनज़्ज़कात व हुम बिलआखिरति हुम युक़िनून इन्नल्लज़ीना ला युमिनून बिलआखिरति ज़य्यन्ना लहुम अअमालहुम फ़हुम यअमहून उलाइकल्लज़ीना लहुम सूउल अज़ाबि व हुम फ़िल आखिरति हुमुल ख़ासिरून वहुम फ़िल आखिरति हुमुल अख़सरून व इन्नक लतुलक्कल कुरआन मिन लदुन हकीमिन अलीम इज़ क़ाल मूसा लिअहलिही इन्नी अनस्तु नारा सआतीकुम मिन्हा बिख़बरिन औ आतीकुम बिशहाबिन क़बसिन लअल्लकुम तस्तलून फलम्मा जाअहा नूदिया अन बुरिक मन फ़िन्नारि व मा हौलहा व सुब्हानल्लाहि रब्बिल आलमीन या मूसा इन्नहु अनल्लाहुल अज़ीज़ुल हकीम व अलक़ि असाक फलम्मा रआहा तहतज़्ज़ु कअन्नहा जान्नुन वल्ला मुदबिरन वलम युअक़्क़िब या मूसा ला तख़फ़ इन्नी ला यख़ाफ़ु लदय्यल मुरसलून इल्ला मन ज़लम सुम्मा बद्दल हुस्नम बाद सूइन फ़इन्नी गफ़ूरुर रहीम
वादखिल यदक फी जैबिक तखरुज बैज़ाअ मिन गैरि सूइन फी तिस्इ आयातिन इला फिरऔन व कौमिहि इन्नहुम कानू कौमन फासिकीन। फलम्मा जाअतहुम आयातुना मुबसिरतन कालू हाज़ा सिह्रुन मुबीन वजाहदू बिहा वस्तैक़नतहा अनफुसुहुम ज़ुल्मन व उलुव्वा फंजुर कैफ़ कान आक़िबतुल मुफ़्सिदीन। वलक़द आतैना दाऊद व सुलैमान इल्मन व क़ाल अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी फ़द्दलना अला कसीरिन मिन इबादिहिल मुअ्मिनीन। ववरिस सुलैमानु दाऊद व क़ाल या अय्युहन्नासु उल्लिमना मंतिक़त तैरी व ऊतीना मिन कुल्लि शै इन्न हाज़ा लहुवल फ़ज़्लुल मुबीन। वहुशिर लिसुलैमान जुनूदुहु मिनल जिन्नि वल इंसि वत्तैरि फ़हुम यूज़ऊन हत्ता इज़ा अतौ अला वादिन नमलि क़ालत नमलतुन या अय्युहन नमलु उदख़ुलू मसाकिनकुम ला यहतिमन्नकुम सुलैमानु व जुनूदुहु व हुम ला यशऊरून। फ़तबस्सम ज़ाहिकन मिन क़ौलिहा व क़ाल रब्बी औज़िअनी अन अश्कुरा निअमतकल्लती अनअमत अलय्या व अला वालिदैया व अन आमल सालिहन तरदाहु व अदखिलनी बिरहमतिका फ़ी इबादिका सालिहीन। वतफ़क्कदत तैर फ़क़ाल मालिया ला अरल हुदहुद अम कान मिनल गाइबीन लउअज़्ज़िबन्नहु अज़ाबन शदीदन औ लअज़बहन्नहु औ लयातियन्नी बिसुल्तानिन मुबीन। फमकस गैर बैदिन फ़क़ाल अहत्तु बिमा लम तुहित बिहि वजिअतुक मिन सबइन बिनबइन यकीन। इन्नी वजदतु इम्रअतन तमलिकुहुम व ऊतियत मिन कुल्लि शैइन व लहा अर्शुन अज़ीम। वजदतुहा व कौमहा यसजुदून लिश्शम्सि मिन दूनिल्लाहि व ज़य्यन लहुमुश्शैतानु अअमालहुम फसद्दहुम अनिस्सबीलि फ़हुम ला यहतदून। अल्ला यसजुदू लिल्लाहिल्लज़ी युख़रिजुल ख़बअ फ़िस्समावाति वल अर्दि व यअलमु मा तुख़फ़ून व मा तुअलिनून। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। क़ाल सनंज़ुरु असदक़्त अम कुन्त मिनल काज़िबीन। इज़हब बिकिताबि हाज़ा फ़अल्क़िह इलैहिम सुम्म तवल्ला अन्हुम फ़ंज़ुर माज़ा यर्जिऊन। क़ालत या अय्युहल मलअउ इन्नी उल्क़िया इलैया किताबुन करीम इन्नहु मिन सुलैमान व इन्नहु बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्ला तालू अलैया व आतूनी मुस्लिमीन। क़ालत या अय्युहल मलअउ अफ़्तूनी फ़ी अम्री मा कुन्तु कातियतन अम्रन हत्ता तशहदून। क़ालू नहनु उलू कुव्वतिन व उलू बासिन शदीद
والأمر إليك فانظري ماذا تأمرين. قالت إن الملوك إذا دخلوا قرية أفسدوها وجعلوا أعزة أهلها أذلة وكذلك يفعلون. وإني مرسلة إليهم بهدية فناظرة بما يرجع المرسلون. فلما جاء سليمان قال أتمدونني بمال فما آتاني الله خير مما آتاكم بل أنتم بهديتكم تفرحون. ارجع إليهم فلنأتينهم بجنود لا قبل لهم بها ولنخرجنهم منها أذلة وهم صاغرون. قال يا أيها الملأ أيكم يأتيني بعرشها قبل أن يأتوني مسلمين. قال إفريت من الجن أنا آتيك به قبل أن تقوم من مقامك وإني عليه لقوي أمين. قال الذي عنده علم من الكتاب أنا آتيك به قبل أن يرتد إليك طرفك. فلما رآه مستقرا عنده قال هذا من فضل ربي ليبلوني أأشكر أم أكفر. ومن شكر فإنما يشكر لنفسه ومن كفر فإن ربي غني كريم. قال نكر لها عرشها ننظر أتهتدي أم تكون من الذين لا يهتدون. فلما جاءت قيل هكذا عرشك قالت كأنه هو وأوتينا العلم من قبلها وكنا مسلمين. وصدها ما كانت تعبد من دون الله إنها كانت من قوم كافرين. قيل لها ادخلي الصرح فلما رأته حسبته لجة وكشفت عن ساقيها قال إنه صرح ممرد من قوارير. قالت ربي إني ظلمت نفسي وأسلمت مع سليمان لله رب العالمين. ولقد أرسلنا إلى ثمود أخاهم صالحا أن اعبدوا الله فإذا هم فريقان يختصمون. قال يا قوم لم تستعجلون بالسيئات قبل الحسنة لولا تستغفرون الله لعلكم ترحمون. قالوا اطيرنا بك وبمن معك قال طائركم عند الله بل أنتم قوم تفتنون.
وكان في المدينة 9 رهط يفسدون في الأرض ولا يصلحون قالوا تقاسموا بالله لنبيتنه وأهله ثم لنقولن لوليه ما شهدنا مهلك أهله وإنا لصادقون ومكروا مكرا ومكرنا مكرا وهم لا يشعرون فانظر كيف كان عاقبة مكرهم أنا دمرناهم وقومهم أجمعين فتلك بيوتهم خاوية بما ظلموا إن في ذلك لآيات لقوم يعلمون وأنجينا الذين آمنوا وكانوا يتقون ولوطا إذ قال لقومه أتأتون الفاحشة وأنتم تبصرون أئنكم لتأتون الرجال شهوة من دون النساء بل أنتم قوم تجهلون فما كان جواب قومه إلا أن قالوا أخرجوا آل لوط من قريتكم إنهم أناس يتطهرون فأنجيناه وأهله إلا امرأته قدرناها من الغابرين وأمطرنا عليهم مطرا فساء مطر المنذرين قل الحمد لله وسلام على عباده الذين اصطفى الله خير عما يشركون صدق الله العظيم.